निम्ह पासापिनि बाखं जक मखु, बाखं नापं नेवाः संस्कृति, सभ्यता व सम्पदाया बारे नं सय्‌के सीके व न्यने मास्ति वः धइगु थीथी विधाया सफूत नं मदिक्क पिहां वयाच्वंगुलिं सी दु। थन सामाजिक सञ्जालय् पोस्ट यानागु संस्कृति, सभ्यता व सम्पदाया भिडियोत नं अप्वलं अप्वः स्वः दु धइगु उकी खनेदुगु भ्यूजं सीके फु। थथे अप्वलं स्वःगु भिडियोया धलखय् सिथि नखः, गथां मुगः, नेवाः छेँ, छेँया लुखाया भिडियो यक्व हे लोकं ह्वाःगु खनेदु। स्वकुमिपिं मध्ये गुलिसिनं नेवाः छेँया कलात्मक झ्याःया बारे नं न्यने दःसा ज्यू धइगु बिचाः तयादीगुलिं वय्‌कःपिनि रुचियात ध्यानय् तयाः संस्कृतिविद् सत्यमोहन जोशीया सँझ्याः छगू अध्ययन, छगू चिन्तन नांगु च्वसु ब्वने त्यना। थ्व च्वसुइ नेवाःतय्‌गु सँझ्याः बारे बांलाक बयान यानाः च्वया तयादीगु दु, गुगु छिकपिन्त यइ धइगु मनं तुना। न्यने, सँझ्याः छगू अध्ययन, छगू चिन्तन थथे दु। सँझ्याः छगू अध्ययन, छगू चिन्तन। झ्याः धाये मात्रं हे मानव सभ्यताया छगू प्रतीक झीगु न्ह्यःने च्वं वइ। छाय्‌धाःसा नि, जंगली अवस्थाय् लानाच्वंपिं मनूत जब पाक्व गुफाय् च्वने सय्‌कल, उथाय् इमिसं पाक्वय् दुने फय् व जःया निंतिं उखें थुखें छप्वाः निप्वाः प्वाः नं दय्‌कल जुइमाः। नत्रसा जा पाक्वय् दुने खिउँसे जक च्वनीगु जुल, अले मि हे च्याकातःसां कुँ जक मुनीगु जुल। थथे जुइबलय् सासः ल्हायेत व थवंथः ख्वाः स्वयेत तथा नयेनी यायेत नं खिउँसे जक च्वनीगु जुल। अले थ्व हे प्वाः थौंया झ्याः जूवल जुइ। थ्व छगू अनुमान सम्म खः। अथे ला थौं तक नं फल्चाय्, सतलय्, छेँखाय्, बैगलय् फय् व जःया लागि भौप्वाः तयेगु चलन नं दं हे दनि। अनंलि मनूत झन झन सभ्य जुयाः छेँ दय्‌काच्वने ससेंलि झ्याःयागु प्रयोजन, महत्व व उपयोगिता नं झन झन अप्वः खने दयावल। अले छेँखापतिं हे झ्याः छुइगु याना हल। नेपाःया सन्दर्भय् खँ न्ह्यथनेबलय् विशेष यानाः नेपाः गाः अर्थात् काठमाडौं उपत्यकास झ्याःयागु प्रचलन अप्वः खने दत। अले नाप नापं वास्तुकला, स्थापत्यकला गुलि गुलि विकसित जुजुं वन, उलि उलि हे अप्वः झ्याःयागु विविधता, शैली व उकी दिथकातःगु कलाकारितायागु नं उन्नति जुजुं वंगु जुल। खतु थौं नेपाःयागु पुलां पुलांगु सभ्यताया चिं जुयाच्वंगु छेँ, देगः, लाय्‌कूत नष्ट भ्रष्ट जुयाः जमिन तलय् गनं गालय् अथवा गनं द्वँय् दुनाच्वने धुंकूगुलिं झीगु न्ह्यःने वंशावली व शिलालेखया खँ जक ल्यं दयाच्वंगु जुल। अले थुकियागु लिधंसाय् नं झीगु न्ह्यःने न्यागूगु शताब्दीयाम्ह जुजु मानदेवयागु मानगृह नांगु लाय्‌कू, अनंलि लिपा जुजु अंशुवर्मायागु कैलाशकूट भवन तथा हानं लिपा जुजु नरेन्द्र देवयागु भद्रादिवास भवन आदि न्ह्यःने दं वइ। अले उबलय् नेपाःया लँ जुयाः इरोथुरो जुइपिं चीनया यात्रीतय्‌गु थाङकालीन वृत्तान्तकथं नेपाःया लाय्‌कूया दथुइ सिजःया आँय्‌पा दुगु न्हय्‌त जाःगु कःसि, लुँयागु अःखुं दुगु सिजः हिति हाय्‌कातःगु कःसि आदि निर्माण कला खने दइ। थुगु सन्दर्भय् झीसं याउँक बिचाः याये फु, थुजःगु लाय्‌कू छेँय् गुलि जक बाबांलाःगु झ्याः छुनातल जुइ धइगु। दुनावने धुंकूगु, द्वँछिनाच्वने धुंकूगु अथवा झीसं न्ह्यःने स्वये मदये धुंकूगु झ्याःयागु खँ थनसं त्वःताः थौं तक झीगु न्ह्यःने दनाच्वंगु, झीसं स्वये खंगु झ्याःयागु हे क्रम न्ह्यथनेबलय् छपाः झ्याः, स्वपाः झ्याः, न्यापाः झ्याः, न्हय्‌पाः झ्याःनिसें 75पाः झ्याः झीगु संस्कृति, झीगु वास्तुकलाया प्रतीक जुयाः म्वानाच्वंगु हे दु। थ्व झीगु निंतिं गौरवया खँ खः। अले थ्व खँया प्रसंगय् ख्वपया लाय्‌कुलिइ छधी छपाँय् यानाः 75पाः झ्याः छुनावंम्ह 17गूगु शताब्दीम्ह जुजु भूपतिन्द्र मल्लयागु नां न्ह्यथने बहःजू। जनकथनकथं व जुजु स्वयं छम्ह निपुणम्ह कलाकार सिकःमि। अले व जुजुं थःगु 55 दँ बुरिंया लसताय् 75पाः झ्याः ख्वप देय्‌यात देछाकथं दय्‌का थकूगु धयातल। लिपा नेपाः गाःया मनूतय्‌गु जीवन झन झन सम्पन्न व सुसंस्कृत जुजुं वसेंलि विविध शैलीस विविध प्रकारयागु झ्याः दय्‌केगु, छाय्‌पाः यायेगु प्रचलन खनेदत। झ्याः शब्दस आपालं उपसर्ग प्रयोग जुजुं वन, गथे कि छुं नमुना तिकि झ्याः, प्वाःचा प्वाःचा ह्वः दुगु जालि थानातःगु झ्याः, दुने च्वंपिन्सं पिने खने दुगु, पिने च्वंपिन्सं दुने खंके थाकुइगु झ्याः, पुष्प झ्याः, स्वां बुट्टा दय्‌काः देगलय् छुइगु झ्याः, त्रिखा झ्याः, क्वस्वये मज्यूगु चिचिपाःगु छधी यानातःगु सुपाः झ्याः, बाःबहिस बुद्ध धर्म व संघया प्रतीक स्वरूप छुनातइगु झ्याः, पञ्च झ्याः, क्वस्वये मज्यूगु चिचिपाःगु छधी यानातःगु न्यापाः झ्याः, बाःबहिस पञ्च तथागत अर्थात् वैरोचन, अक्षोभ, रत्नसम्भव, अमिताभ, अमोघसिद्धिया प्रतीक स्वरूप छुनातइगु झ्याः, गः झ्याः, मूलगु अंगलय् छुनातइगु झ्याः, गाः झ्याः, भ्वसुगु झ्याः, अथे हे स्वखा झ्याः, क्वसि झ्याः, बिदि झ्याः, बपि झ्याः, बाक्व झ्याः, पाचुखा झ्याः, तस्बिर झ्याः, अले सँझ्याः आदि। झ्याःया पुचलय् सँझ्याःया थःगु हे छगू विशेषता खनेदु। छगू ला थ्व सँझ्यालय् आपालं बुट्टा, आपालं कलाकारत दयाच्वनीगु जुल। अले छेँय् मोहराय् दथुइमथुइ लाक अंगलय् अथवा अंगलं पिने छुं भाग मा पिकयाः आपालं कलात्मक शृंगार यानाः थुजोग झ्याः छुनातइगु जुल। छपाः यानाः अथवा स्वपाः, न्यापाः, न्हय्पाः यानाः छधी छपाय् थें च्वंक व झ्याः पिने क्वस्वय् ज्यूगु झ्याः खः। थ्वया थःगु हे स्तर दुगुलिं यानाः अप्वः धइथें थुजोग सँझ्याः मातंया लंगय्, च्वतया लंगय् दथुइमथुइ लाक नापं मिलय् यानाः छुनातइगु जुल। मातं लंगय् नं विशेष यानाः द्यने क्वथाय् दुथाय् यथेष्ट जः, फय् व निभाःया लागि सँझ्याः छुनातइगु जुल। अथे हे च्वतय् नं यथेष्ट जः, फय् व निभाःया लागि तथा च्वतय् तांगाः थाजय् दुथाय् ज्याया लागि नं ततमत मखनीगु कथं थुजोग सँझ्याः, विशेष यानाः स्वपाः पिये फुंगु झ्याः छुनातइगु जुल। अले सँझ्याः धइगु ब्वसाया लागि जक मखु, आपालं ज्या कायेगु लागि नं छुनातइगु जुल। तथा थुजोग सँझ्यालं संकेत यानाच्वनी कि छेँया विभिन्न तँय् थ्व थ्व प्रकार व लक्षणयागु झ्याः छुइमाः धइगु नं। छाय्धाःसा नि, सँझ्याः धइगु छेलिया तँय् अथवा बैगःया तँय् छुइगु चलन मरु। हानं सँझ्याः धइगु जःखः किलासय् अथवा छेँया लिउने नं छुइगु चलन मरु। चुकु खंगु छेँसम्म लिउने नं चुकय् क्वस्वयेत थुजोग सँझ्याः छुइगु चलन दु। प्रायः आपालं झ्याः धुंसि, चंसि आदि सिं दय्कीगु जुयाच्वन। सँझ्याः नं आपालं यानाः चंसि हे दय्कातःगु खनेदु। फय्, लः, निभाः, तांन्वः चिकुपाखें थुजोग झ्याः सिं परिपक्व जुयाः तातुइगु जुयाच्वन। अथे हे बल्लाः नं च्वनीगु जुयाच्वन। झ्याःयागु विशेष यानाः सँझ्याःयागु बनोट बडो विचित्र खनेदु। छाय्धाःसा नि, थुजोग झ्यालय् गनं धाःथेंगु नकिं तायेगु, सरेसं पिये पुंकीगु ज्या जुइ मखु। सम्पूर्ण झ्याः ह्वनाः धीचिनीगु ज्या सिँयागु हे साः व चुकुया माध्यमं जुयाच्वनी। गनं गनं पहुँचया नकिनं नं ज्या कयातइ। अले झ्याःयागु बनोटय् पिनेगु चौकोस अथवा बाः चिधं जुइ। अले दुने च्वनीगु चौकोस अथवा दुचु जक झ्याःयागु आकारया अनुपातय् गाक्कं चकनाः तःधं जुइ। आपालं यानाः सँझ्यालय् फ्यतुइगु फल्चा, फः दय्काः उकी क्वय् तय्ति यायेगु बापा दय्कातइ। अथे हे गुलिं गुलिं सँझ्यालय् विशेष यानाः छपाः ख्वाः दुगुलिं च्वय्पाखे तय्ति यायेगु बापा छुनातइ। झ्याःयागु आकार प्रकार विशेष यानाः प्यकुं लाःगु हे जुइ। अथे नं थुजोग प्यकुं लाःगु झ्याः यदि छपाः झ्याः जूसा ब्या चिहाकः, जाः ताहाकः जुइ। अले स्वपाः, न्यापाः, न्हय्पाः प्यपुंकाः छधी यानाः दय्कातःगु झ्याः जूसा जाः स्वयाः नं हाकः ताहाकः जुइ। गुलिं झ्याःया आकार प्रकार चाकः लाःगु तथा खेँय् बांलूगु नं दु। अले आपालं झ्याः कुचा कुचा सिं स्वानाः ह्वनाः छधी यानाः दय्कीगु जूसां गुलिं गुलिं झ्याः आपालं यानाः सँझ्याः छपाः, स्वपाः, न्यापाः, न्हय्पाः यानाः नं स्वानाः ह्वनाः छधी यानाः दय्का तुं तःगु जुल। झ्यालय् आपालं यानाः बुट्टा तयातइगु स्वकुं लाःगु, प्यकुं लाःगु, ग्वःलाःगु स्वां, पलिस्वां हः, स्वां फः, पलिस्वां, नाग, नागकन्या, भत्तु, म्हय्खा, परी, देवदूत व द्यःपिनिगु मूर्ति खः। गुलिं गुलिं झ्यालय् मनुष्याकार व सूर्य मूर्तिया विशेषता दःसां उकी न्हय्म्ह सल नं ब्वयातइ। अथे हे मनुष्याकार चन्द्र मूर्तिया विशेषता दःसा उकी न्हय्म्ह हेंचा नं। अले गुलिं गुलिं झ्यालय् छबला हावादारी बुट्टा कियातःगु गजूलुगु तोरण नं ब्वयातइगु चलन दु। गुलिं झ्यालय् तःखा खापा छपा जक छुनातइ। गुलिं झ्यालय् निपा खापा। गुलिं खापा तिकिजाःकथं प्वाःचा प्वाःचा दुगु जुइ। गुलिं खापा धाःसा प्वाः मदुकथं दय्कातइगु जुल। अले गुलिं झ्यालय् फ्यतुइत फःचा, फःचाया क्वय् तय्ति यायेगु बापा दय्कातइगु जूसा गुलिं झ्यालय् झ्याः च्वय् तय्ति यायेगु बापा दय्कातइगु चलन खनेदु। हानं गुलिं गुलिं झ्यालय् धाःसा फःचा व बापा मतसे धलिं व बँ छस्वः यानाः चकंका तयातइगु खनेदु। थ्व फुक्क छेँयागु जाः नाप सम्बन्ध दइगु खँ जुल। अनंलि झ्याः खापाय् चुकु तसकं आवश्यक जुयाच्वनी। थ्व चुकु चिधंचागु हे थजुइमाः। थज्याःगु ज्या बाइसिकल व मोटरयागु ब्रेक थें जुयाच्वनी। छाय्धाःसा नि, अंगः सिलिं गयाः झ्यालय् दुहां वइपिं खुँखातय्गुपाखें सुरक्षा यायेत, अथे हे शत्रुतय्गु आक्रमणपाखें सुरक्षित जुइत तथा आपालं यानाः वाफय् ग्वःफय् वइबलय् पनेत नं चुकु तसकं हे मदय्कं मगाः। गुलिं झ्यालय् जःखः चुकु छ्वल जीका तइ, गुलिं झ्यालय् धाःसा च्वय्पाखे छताय् जक। झ्यालय् सुरक्षायागु दृष्टिकोणं अथवा ल्हाःपा दिके अःपुक अथवा झ्याः तःपाः यानाः चकंके खतं जः अथवा निभाः यक्व दुकायेत छपु निपु सिंयागु नं तुं डन्डीचात छ्वला तइगु चलन दु। आः थ्व हे प्रसंगय् सँझ्याःयागु छताःचा खँ हानं न्ह्यथने। थन सँझ्याः धइगु नां न्ह्यःने च्वं वये मात्रं हे झीगु समाजया छगू चित्र नं झीगु न्ह्यःने दं वइ। गथे कि छपु पुलांगु लोकम्यंगु उद्गार कथं, सँझ्यालय् कपिं फ्यनाः ध्यबा ग्वलं कय्‌का हल, छगः मुमु, निगः मुमु, कपिं प्वःचा, जाल यःमा, सिखः दय्‌का ब्यु, माया रे, जुजु क्यन रे। थन सँझ्या धाये मात्रं हे छगू रसमय शृंगार, छगू हिसिं जायाच्वंगु मतिनाया भावना, अले कलात्मक वस्तु साकारित जुयाच्वंगु खने दु। अले थुजु बांबांलाःगु मोहदा दुगु सँझ्यालय् बांबांलाःपिं हिसिं जाःपिं ल्यासे मय्‌जुपिनि क्वलं बुयाः समाः याइगु, सँ छ्यनीगु, कपिं फ्यनीगु, अले बहनी जाहां मिंक तिमिला थिनाच्वनीबलय् मतिनाया म्ये हालाच्वनीगु तथा न्हापा लिपा जात्रा जुइबलय् झ्यालय् च्वनाः स्वयेसि याइगु जूगुलिं हे सँझ्या धकाः नां छुनातःगु जुइ धइगु छगू अनुमान झीसं याउँक याये फु। छाय्‌धाःसा सँया अर्थ छ्यनय् च्वंगु सँ, अले थुकी सँ छ्यनीगु, समाः यायेगु नं अर्थ पिहां वः। सँझ्याया वास्तविक नामाकरणया अर्थ न्ह्यागु हे जूसां च्वय् झीसं ब्वयागु लोकम्यंगु छगू उदाहरण कथं छगू बखतय् सँझ्यालय् च्वनाः कपिं फ्यनीपिं मय्‌जुपिनिगु सजीव चित्र न्ह्यःने च्वं वः। अले थुकिं छेँखापतिं चालु जुयाच्वंगु घरेलु उद्योग, कपिं फ्यनीगु, थाजु थायेगु इत्यादियागु महत्व व स्वावलम्बी प्रणाली खने दु। अले न्हिच्छि ज्याजी यानाः बहनी मतिनाय् लँय् चाचाः हिला जुइपिं ख्यालि च्वं जुइपिं ल्याय्म्हतय्‌सं सँझ्यालय् च्वंम्ह ल्यासेत ध्यबा ग्वलं कय्‌काः मिखा भाय् ल्हाः भाय् याइगु सन्दर्भ न्ह्यःने च्वं वइ। अनंलि सँझ्यालय् च्वनाः कपिं फ्यनाच्वंम्ह ल्यासे मिसां कय्‌काहःगु ध्यबा मुनाः कपिं प्वःचा जाल धकाः सिखः माः दय्‌केगु उत्कृष्ट आकांक्षा व्यक्त याइ। अले माया रे जुजु क्यन रे धकाः मतिनायागु प्रतीकात्मक स्वीकृति पिज्वय्‌कातःगु जुल। अझ सँझ्या व मतिनायागु स्वापू दयाच्वंगु तथ्य थ्व क्वय् च्वंगु लोकम्येया थुगु उद्गारं छलंग यानाः क्यनाच्वंगु दु। गथे कि ह्याउँथ्वं अजिथ्वं कताथ्वं मदुसां सँझ्या दुथाय् लाका ब्यु यःमा। थ्वया अर्थ खः सँझ्या मदुथाय् जिजा वने मखु यःमा धकाः छम्ह म्ह्याय्‌मचां पिज्वय्‌कातःगु नुगः खँ। हानं झीगु देशय् अतिकं लोकप्रिय जुयाच्वंगु राजमतियागु लोकम्येय् नं सँझ्यायागु महत्व व विशेषता प्वंकातःगु जुल। उगु इलय् सँझ्या मदुगु छेँय् म्ह्याय्‌मचा प्यनं बियाछ्वये माल कि समाजय् प्रतिष्ठा हे क्वय् क्वहां वनीगु थें हे जुइगु खने दु। थुलि जक नं मखु, सँझ्या मदुगु छेँय् प्यनं बिल कि कर्म हे कुतुं वनीगु थें हे जुइगु नं खने दु। गथे कि चण्डालम्ह लमि यानाः म्हाःम्हाः धाय्‌क बियाछ्वत, लात मखु ला सँझ्या मदुगु छेँय्, धिक्कार जन्म राजमतिया कर्म, बैसय् भाःत मदुम्ह। थथे झ्याः नाप प्यपुनाच्वंगु आपालं लोकम्येत दु, गुगुलिं झीगु समाजयागु विविध चित्रण यानातःगु दु। गथे कि छत्वाः नित्वाः मेमेगु लोकम्ये त्वाःत। झ्यालय् च्वनाः ख्वये मते मय्‌जु, पाजु क्वथाय् दु मेगु, झ्यालय् च्वंगु तुकं माः, व हे ल्यासे जितः माः इत्यादि।